दहेज में मकान चाही तना ही रुपया ना सामान चाही त सुना अगुआ महान बाटे के अरमान समधिनिया जवान चाही त सुना अगुआ महान बाटे के अरमान समधिनिया जवान चाही। हम दहेज में मकान देहब हो तोहके रुपया और सामान देहब हो त सुना अगुआ महान बाटे के अरमान समधिनिया जवान चाहब हो समधिनिया जवान चाहब हो। ये लड़की के बाप कहता है, लड़का के बाप कहता है जो सामान दहेज रुपया मकान कुछ ना चाहिए लेकिन समधिन जवान चाहिए। तब लड़की के बाप कहले बाड़े जे हम दहेज में मकान देहब हो